प्यारे भाई बहन मन, आज मैं निशा पान के समस्या और समाधान के बारे में आखिरी सीरियल लेके रौरे मांठीन आवात हूँ। ये आखिरी सीरियल नंबर 19 के मुख्य विषय है कि निशा पान और निशा रोग के बारे हमार भूल धारणा के सुधराए, हमार भूल सोच विचार मान के सुधराए। आज हमरे निशा पान के समस्या और समाधान के बारे आखिरी सीरियल में पहुंच जाही। ई सीरियल में हमरे मान निशा पान और ओकर चलते उपजल निशा रोग के बारे कई नोटो गलत विचार और भूल धारणा के बारे थानिक चर्चा करा। असल में ये सब बात आगे के सीरियल में कहल जाए, उके एखन संक्षिप्त रूप में छोटका आकार में शॉर्टकट में और सीरियल के फिर से थानिक सुना। सबसे पहला भूल विचार है कि निशाबाजी चाहे मतवालापन खाली काई जन निशा पिया मान जे मान हिसाब से ज्यादा हड़िया दारू पियन वो मन के समस्या है कि हमार समस्या ना लगे, ये विचार सच ना लगे। निशा पान और उकर चलते सिरजाल निशा रोग ना खाली पिया मन के व्यक्तिगत समस्या है के मगर ये सामाजिक समस्या हो है के, कारण कि समाज पिए के बारे अपन रीति रिवाज और दस्तूर मान और पिए के लगिन पुरुष मान के ऊपरे दबाव डाले द्वारा कमजोर और कमजोर स्वभाव के पुरुष मन के हिसाब से ज्यादा पिए उत्साहित करेल और वो मन के निशा रोगी बनायल चाहे बनेक में मदद करेल। से से इकर पाछे रौरे मन के बीच काई जान दूसरा मन के मतेक तक पियाक आ पिएक लगिन गोतिया मन चाहे संग साथी मन के ऊपरे दबाव डाले के चाल के और गोइट के बदली करे खोजिल। ई सब पाठ मन के सुन के दूसरा गलत विचार, आधा निशा पिए मन निशा रोगी बने ई लगिन की वो मन हिसाब से ज्यादा पिए, अगर हिसाब से पीता ही होले मतवार नहीं होता है। आधा मन मतवार बने ये लगिन की वो मन बेहिसाब पिए, हिसाब से पीता ही होले मतवार नहीं होता है। इकर बदली हमरे के ये सवाल पूछे चाहिए, आधा निशा पिया मन का लगिन हिसाब से ज्यादा पियन, आधा मन हिसाब से ज्यादा का लगिन पियन? ये लगिन की वो मन के स्वभाव, चाल, सोचना, गुण और व्यक्तित्व में कुछ कमियां है, कुछ कमजोरियां है, कुछ घटिया है, कुछ त्रुटियां है। निशा रोग निशा चीज मन के निशा रोग निशा चीज मन केर बोतल चाहे डुबनी भीतरे से नी आवेल, मगर निशा पिया आदमी केर जीव भीतरे से आवेल। निशा रोग बोतल और डुबनी से नी आवेल, मगर पिया आदमी के जीव भीतरे से आवेल। अगर निशा पिया मन बचपन से पोसैया मन से उचित प्यार नहीं पाए होले पी पी के प्यार पावे खोजबाई जवान होवल पाछे। अगर बचपन में अपन पसंद के चीज के त्याग करे चाहे मन दबाव करे के आदत नहीं धई राई होले निशा चीज जितना भेटायल उतना पीते जाबाई नहीं कहे नहीं जान पाई। अगर वो मन के जीवन में दुख ऊपरे दुख, हताश ऊपरे हताश, फेलियर ऊपरे फेलियर वो मन अनुभव कर रहा है, चाहे वो मन दुख कष्ट के सहायक असमर्थ आहाई, चाहे गुमसुम होई के सब खान एकले एकले बिना संग दोस्ती रहना और ईसन स्वभाव के हेकाई होले इकर से होवाल ये सब अभाव से होवाल मानसिक टेंशन, मानसिक तनाव और बथा के पी पी के वो मन समाधान करे खोजबाई। ये रकम के कमजोरी चाहे त्रुटि और पुरुष मन के रूप में पियक लगिन सामाजिक दबाव और रीति रिवाज और दस्तूर पूरा करे बेरा जे मौका भेटायल ये सब उमन के बगरा से बगरा पियक बाटे टंगते लगे, तब उमन हिसाब से ज्यादा पियन और हिसाब रखे नहीं पारे। तीसरा भूल विचार, मतेक और निशाबाजी करे बगरा से बगरा छोड़ा और बूढ़ा मन के चाल है के हमरे बगरा से बगरा छोड़ी मान और बुढ़िया मान उसन नहीं हो गए। साच है के मागर पूछे चाहिए का लगे। आगे से बताल जाहे कि नारी मन के रूप रे समाज बढ़ से पब्लिक में निशा चीज मान के पियक, पुरुष मान लेखे दबाव और सामाजिक परीक्षा नाखे, सेकर से कमजोर स्वभाव चाहे कमजोर व्यक्तित्व के नारी मन अपन जीव भीतरे के वो कमी चाहे घटी के दूसरा कोनो गड़बड़ी कर के पूरा करें और पी पी के पूरा नहीं करेंगे, लेकिन कि समाज वुमन के पब्लिक में पियक वुमन के पब्लिक में पियक के चाल के ना मंजूर करे समाज। मगर छोड़ा मन पी पी के अपन खाली स्थान जिया है ओके पी पी के पूरा करें, अपन मानसिक बथा, मानसिक घाव मन के और मानसिक टेंशन के पी पी के ओके समाधान करे खोजे। कारण वो मन के समाज बढ़ से निशा चीज मन के पिए के लगे छूट है। दूसरा कारण है कि दुख, हताश और तनाव के नारी मन पुरुष मन से ज्यादा सहे परें, ज्यादा बर्दाश्त करे परें, से कर से वो मन दुख और टेंशन बेरा, तनाव बेरा पी पी के ओके बुलायक नहीं जाए, से कर से अधिकांश महिला मन मतवालापन से बच जाए, माने मतवारिन बगरा मन नहीं बने, जाओ भी एक एक जान बाने। चौथा, ये एक निशा रोगी के अपन निशा बीमार से छुटकारा पावे के लगे हड़िया दारू तानिक कमती पिए चाहिए, चाहे ओके हिसाब से पिए चाहिए। ये विचार गलत है कि अगर निशा रोगी आदमी हिसाब से पीता होले मतवार गनाई जाता कि वो हिसाब से पियक नहीं पारेल, से कर से उके मतवार का है। उके अगर निशा रोग से चंगा होए का है होले निशा पान के घटाएक नहीं मगर पूरा पूरी हटाएक चाहिए, माने निशा पान के कमती करेक नहीं, निशा पान के पूरा पूरी छोड़ेक चाहिए। कितना कमती पीबो कहले हो तानिक पीला की पीला उकर जो बगरा बटे खींची, बगरा पियक बटे खींची। निशा रोग बढ़ेक वाला बीमार है कि घटेक वाला नहीं। एक निशा रोगी कोनो आत्मिक साधना पालन नहीं करके एक दिन सुधर जाई और पिए कमती करी ईसान सपना ना देखू, मगर सामाजिक निशापन करे या मान हिसाब से पिए पाए। अगर पक्का मतलब करें बोले वो मान के रोग नहीं धैरे, मन कमती पिए और हिसाब से पिए पारे, वो मन कमती पीबाई होले मातेक संभावना नाखे और माइत के कोनो गलत व्यवहार करे से बच जावाए। पांचवा भूल विचार, ये एक निशा रोगी अगर निशापन छोड़े के इच्छा करी, पक्का मतलब करी और मन दबाव और त्याग तपस्या करी होले पिए छोड़े पारी। ये भूल विचार है के सामाजिक निशापान करैया मन ईसन करबाएं होले छोड़े परबाएं, वो मान मन दबाव करबाएं, पक्का मतलब करबाएं, चाहे कसम खाबाएं होले छोड़े परबाएं, मगर निशा रोगी मान नहीं परबाएं। वो मान कितनो कसम खाबाएं होले भी कई दिन लगे छोड़े परें, माने एकदम सुखा सुखा नहीं पी के रहे परें, मगर एक दिन ऐसा पीबाएं की पूरा पी के फिट हो जाबाएं। निशा चीज मन के पियक लगे वो मन के मन में एकदम तेज लालसा रहे और वो मन के मन गतर निशा चीज बटे चुंबक लेके घिंचाई जाए झुकेल, वो घिंचाव के वो मन रोके नहीं पारे। निशा वो मन के मन दिल ऊपरे ऐसा राइज करेल कि वो मन के निशा पान छोड़े के इच्छा शक्ति के दबाई देवेल। से कर से वो मन कितना भी एक छोड़बो छोड़बो कहले हो छोड़े नहीं पारे और छोड़ाई नहीं होवेल। जे लेके हमरे आगे के सीरियल्स में बताई उसन आदमी मान के निशापान छोड़े मोर शक्ति नाखे कही के स्वीकार करे पड़ेल और अपन शक्ति ऊपरे के एक महाशक्ति यानी परमेश्वर के सामने अपन लाचार अवस्था के समर्पण करे पड़ेल, जेके वो मन अपन अपन धर्म विश्वास अनुसार माने। छठवा भूल विचार, यह निशा रोगी के निशापन छोड़वाए के दवाई देले पिए पूरा पूरी छोड़ देवी। इकर में कितना सच्चाई है हमरे तो काहे नहीं पारी। अगर निशा रोग खाली गतर के बीमार होता होले दवा बीरो कर ले छूट जाता, मगर वो एक मनुष्य के गतर मन और आत्मा तीनों स्तर में धरेल होले दवा बीरो एकला कई दवा बीरो से एकला कैसन छूटी, आत्मा के बीमार छुटाए कोनो। गोली चाहे इंजेक्शन दवाई चाहे वैद्य के जीरी बूटी आहे कि कोनो गोली चाहे इंजेक्शन केकरो चरित्र चाहे चाल व्यवहार के ठीक करेल की? सातवां, फलना आदमी मतवार है के मगर वो बेस आदमी है के पिए छोड़ देवे वाले बढ़िया आदमी बनी। जरूर कौन कौन गुण में आदमी मान बढ़िया आदमी रहे ना, और एक मतवार भी बढ़िया आदमी रही होई, मगर अगर निशा रोगी है के होले ओकर जो भीतरे कुछ ना कुछ घटा हुई है, से के ना खाली हमरे नहीं जानेल मगर अपने खुद नहीं जानेल, ओके जागृत करवाए पड़ेल। पिए छोड़ देले निशा रोगी मन अपने से बेस आदमी नहीं बने, वो बन के अपन अनेक पुरना गलत सोच विचार, गलत अभ्यास, अपन स्वभाव में जे अभाव है, बचपन के मानसिक जे घाव मन की आहे, ओके चंगा करे, मरम्मत करे और बदली करे पड़ेल, तब वो मान निशा पान के वो घिचाव से बचे पर पाए। आठवां भूल विचार, एक निशा रोगी पिए छोड़ देवी वाले ओकर बीमार और नी घूरी। ये भूल है के हमरे आगे के सीरियल में कही ही पिए छोड़ले हो एक निशा रोगी के जीव भीतरे निशा के झुकाव, निशा बटे खींचाव, अनिशा बीमार के जेर जीवन भर हाले रहेल, ये बीमार के जेड़ी नी मराई होवी। नवा भूल विचार, मतवार बाप के छुआ मान मतवार है बने, ये भूल विचार भी ना लगे, पूरा सच विचार भी ना लगे। जो भी मतवार बाप के सोब छोड़ा छुआ मान मतवार नहीं बने होले हो एक एक जान बाने केर बगरा संभावना आए, कारण कि वो मन बचपन से असुरक्षित वातावरण में बैठ आए और बाप बट से उचित प्यार, देखरेख, सुरक्षा, मार्गदर्शन और सहारा नहीं पाए, खाली माई बट से प्यार, दुलार, ममता, कोमलता पाए। ये कमी वो मन के जवान बेरा निशा पान बटे बगरा खींची, विशेष करके अगर वो मन पियंकड़ संसाथी मन और निशा चीज मन सहज से भेटाए के परिवेश में जिया थाए। पंडित मन कहेंगे अनेक निशा रोगी मन के खानदान में हैं निशा रोगी रहाएं, जो भी सबकर खानदान में नहीं, अनेक जन के खानदान में निशा रोगी मन रहाएं और आहाएं। 10वां, जे मन रोज रोज पियन और बगरा दारू है पियन से मन एकला मतवार बाने। ये भूल विचार है के एक आदमी काई बेर पियल, रोज रोज की हफ्ता में एक दो बेर पियल और खा निशा चीज पियल, हाड़ी की दारू, देशी दारू की विदेशी दारू, ये कार से वो मतवार गनाई नहीं जाए, मगर निशा पान वकर चाल व्यवहार, चरित्र, काम उदाम, गोइठ बात, पारिवारिक रिश्ता, सामाजिक रिश्ता ऊपर कितना खराब असर करेल कि नहीं करेल। अगर करेल माने जब जब जोर से पियल होले घर में नरक सिद्ध जाए, चाहे दूसरा दिन काम नागा करेल, कभी कभी 2-3 दिन काम नागा करेल, होले हाड़ी एकला पियल होले हो और रोज रोज नहीं पियल होले हो, वो निशा रोगी हैं एके, निशा रोगी हैं एके। यका माय निशा पान के समस्या और समाधान के बारे 19 सीरियल में ये विषय वस्तु के मोर शिक्षा के मोर पाठ के अंत करात हूँ। रावरे सब मन के बहुत बहुत धन्यवाद। अगर मोर बात मन के सुनी सुनल पाचे रावरे मन के सोचना में, रावरे मन के निशा के व्यवहार में कुछ ना कुछ परिवर्तन आवक, ये है के मोर आसरा। रावरे सब मन के मोर बड़ से जोहार।